जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, ओलग्गी। तो नाम अक्कुन बुझुर नखरना एरोत, 20 गो रई। तो नीम भी मन नू घोख ननके का एवंदा गही जवाब अख़दर, और इदिन मेनके कम से कम ऑडियो जैसा, और मन नू घोख ननके कि 20 गो में से एवंदा गही जवाब चिआ ओंगदर। तो लगे ओरे नंदन। 42, ओन्टा पच्चो गुंडा गुंडा छिरई। एन्देर तली? तो जता। 43, ओन्टा मन नू लवा दिम लवा। एन्देर तली? कोरंजो पूँप। ओन्टा मन नू ढेलका दिम ढेलका। एन्देर तली? खोट्टा। ओन्टा मन नू हँसली दिम हँसली। एन्देर तली? तेताली। ओन्टा मन नू आर्ची दिम आर्ची। एन्देर तली? सोनारखी। ओन्टा किंको गही एंड़ गोटंग खोला। एन्देर तली? हाथी। ओन्टन धारोय हुरमिन अख़ोय। एन्देर तली? मंडी। ओन्टा आलस तंग्है हुरमी संजगिन ओन्टा आलस तंग्है हुरमी संजगिन बसदस अन्तले बीसा कादस। तो ने एन्ने ननी, तो एन्ने कुम्हरस नन्दस। मुन्द एरदत 50 नंबर, ओन्टा खसिन पिटोय होले एंड़ गोटंग टंगरा खेसो मनी। एन्देर तली? तो इदा कि पेन। ओन्टा बैल तिम गोट्टा एड़पा नींदी। एन्देर तली? ढिबरी। ओन्टा ढेलका नू 100 गोटंग भोकड़ो। एन्देरा कि कुक। ओन्टा किंको गही खोचोल दिम मल्ला। एन्देर तली? इसन खप्पा। या तो इदी इसन लेंडा हूँ नाम बआ सकदत। 54 नंबर, पहियस गही बरनुम एंड़ गोटंग खसी पिटरा, खसी गही खोचोल दिम मल्ला, मोखुस गही पल दिम मल्ला। एन्देर तली? तो लेले खद अरा दुधही। 55 नंबर, ओन्टे खेर काला लगिया, कानुम कानुम खड़दिया केरा। ओन्टा कन्तो ओन्द्रअर अदी गही कुक्कन खंडियर खने खेर एका हेलरा। तो ईद एन्देरा तली, इदिन निमा गे कमेंट नू चिअना रई। एवंदा आलर सही जवाब चिआ ओंगदर। तो इदी गही सही जवाब चिअना गही चिहुट ननके। ईद अकय दव, इदिन एन थोड़ा बअर के हेद्दे अंड़सतादन चिदन। ईद टूड़ना बचना गही समान तली, अरा इदी गही उपयोग नाम होरमत नंजका रअदत, जेतना टूड़ू बचुर रअदत होरमत नंजका रअदत। तो इन्दम बओन, और उसके बाद इदिन कमेंट नू जवाब चिके। 56 नंबर एरदत, ओन्टा आली कुरनुम उरखनुम खेता उज्जी। एन्देर तली? ते अड्डो चम्बी। ओन्टे आलस गही कुल नू पल। एन्देर तली ईद? ईद तली तांतर। 58 नंबर, ओन्टा टोंका नू जागू तुन्दका। ईद एन्देर तली? इदिन भी कमेंट नू जवाब चिअना रई। तो इदी गे भी कमेंट नू जवाब चिअना रई। 58 नंबर एक बार फिर बचदन चिदन। ओन्टा टोंका नू जागू तुन्दका। एन्देर तली? इदिन कमेंट नू तेंगना रई। इदिन भी नमन, निमन होरमारिन हेद्दे अंड़सता गे बअदन चिदन का ईद नाल टोंका नू मनी, और इदिन नम्है कुँड़ुख़द अक्कुन भी निकिम निकिम मोख़दत। तो ई बग्गे हेद्दे अंड़सताचकन चिकन, उसके बाद इदी गही जवाब बरई का मल्ला। आगे एरदत मुन्द 59 नंबर, ओन्टा आलस बीड़ी पुत्ता कोको टेम्पा चेड्डकस रअस। एन्देर तली? अल्ला खोला। 60 नंबर, गोला अड्डो तरकुटी तिम मिन्नुम काली। एन्देर तली? चिच्च। 61 नंबर, ओन्टा कुक्कोस पैरिम डुबऊ मोख़दस दरा लोहाड़ी बीरी उरखदस। एन्देर तली? उसंगी। ओन्टा मन नू आड़ा दिम आड़ा। एन्देर तली? सेम्बाली। 63 नंबर, ओन्टा मन नू अड़ी दिम अड़ी। एन्देर तली? डुम्बारी। 64 नंबर, ओन्टा मुक्का गही नाख़ गोटंग दुधी। एन्देर तली? बौगी या टुंकी। 65 नंबर, ओन्टे आलस गही पल कुन्दना ती मुन्द गोच्चो कुन्दी। एन्देर तली? जिन्होर। जिन्होर मने एन्दरा मनी? मकई। 66 नंबर, ओन्टा आलस साल भर नू ओंगोन भर चेड़दस, ओंगोन भार चेड़दस, ओन्टा आलस साल भर नू ओंगोन भार चेड़दस। तो ईद एन्देर तली? तो ईद मचा, मचा है कि मचा नू साल भर नू एक बार खाली मचा नू बुसऊ लदनर, इसीलिए इसन एन्ने बाचका रई। नाम मुन्द एरदत। तो नम्है इसानुम बई तुर्रा मुंजरा, अक्कु नाम मा इसानुम बुझुर अखड़ा मुंजरा, अक्कु नाम बई तुर्रा मुहावरा एरोत। आ मुहावरा गही माने एन्दरा मनी अदिन अख़ोत, अरा अदी गही करे वाक्य एकासे बनी अदिन भी अख़ना गही चिहुट ननोत। तो लगे ओरे नन्दन कत्थन बीजना। इदिक माने एन्दरा मनी, तो मल तेंगना कत्थन हुरमी गुसन तेंगका कुद्दना। इदिक रे वाक्य एकासे कमआ सकदत, एड़पा ता कत्थन मल बीजना चाही, माने एड़पा ता कत्थन मल तेंगना चाही सगरो। आगे एरदत कत्था कमना, अकय कछनखरना। अरे मंगरी इन्नेला अकय कत्था कमई। मुन्द एरदत कत्था चिकनाना, तंगआ अरा गलतिन मल टटखा चीना, लटखा चीना, मतलब तंग्है तरा गलतिन मल खतरा चीना। तो इदिक रे वाक्य एकासे बना सकी, सुमरी तंग्है कत्थन खोक चिकनई। मुन्द एरदत कड़मन सकताना, सपड़ारना या त्यार मन्ना। पिसना एड़पा कमआ गे एन इदना तिम कड़मन सकताचका रादन। मुन्द एरदत, ई 10 गो रई। कपड़े उजगारना, नसीब कोलरना या हुरमी नलख दौ मन्ना। इत्ते वाक्य एकासे बनो, इदना ती गा आस गही कपड़े दिम उजगारा केरा, मने नसीब कोलरा केरा। कपड़े कोटरना, नसीब बिगड़ारना या नलख दौ मल मन्ना। वाक्य एकासे बनो, एंग्है कपड़े दिम खोटरका रई का एकासे एन्देर नलख हूँ पोल्ला मना लगी। कड़मा एसरना, इदिक माने एन्दरा मनो, धन खुर्जी ती पयहा मन्ना। वाक्य एकासे बनो, एतवा तंगदा गही बरात एन्ने बग्गे रहचर का एतवा गही कड़मन एसआ खच्चियर। मुन्द एरदत कत्थन चोदाना पोलना, चोदा पोलना, इन्द्रिम कत्थन मल बआ पोलना, मला बआ पोलना, यानी इन्द्राम कत्थन मल बआ ओंगना। इते एकासे मना वाक्य, एन पाही ती चाड़ेम किर्रोन बाचकन पहें निंग ताची ही कत्थन चोदा पोलना ती देरी मंजा। मने अदिगही कत्था के जवाब मा चिआ ओंगिया, अदिक चक्कर नू देरी मंजा केरा। मुन्द एरदत लास्ट रई। कूल नुंजना, एकअम नलख ती नन्नर गे दुखे लग्गना। एन एंगदासिन बेज्जकन तो निंग्है कूल एन्देर गे नुंजई। कूल नुंजना मने एकअम नलख ती नन्नर गे दुखे लगना। तो इसन वाक्य एकासे मनो, एन एंगदासिन बेज्जकन तो निंग्है कूल एन्देर गे नुंजई। मुन्द एरदत, कूल नू चिच लघरना, कोड़हे कीड़ा लगना। वाक्य एकासे बनो, अमख़ी बिया चिआ से निंग्है कूल नू चिच लघरा लगिका। मुन्द एरदत, कूल खैना, ओना मोखा गे मल ख़क्खरना। मंगरासिन एन्देर हूँ अम्बय बअय, आस गही कूल खायो मला होले, तानिम नलख तिहा ननोस। मुन्द एरदत, कुक गडरना, लज्जे मेखना, लज्जे मोखना। तो इसन एन्दरा रई, चुन्दस एन्ने नलख नंजस का तम्बस गही कुक गडरा खच्चिया। तो कुक गडरना, लज्जे मोखना, तो चुन्दस एन्ने नलख नंजस का तम्बस गही कुक गडरा केरा। तो इसन कमेंट नू इदिन तेंगके का चुन्दस दौ नलख नंजस का, दौ नलख नंजस का मलदौ नलख नंजस। खने तम्बस गही कुक हने कुक्क गडरा केरा। तो इन्ना इन्दम वीडियो रहचा, ई वीडियो एकासे लग्गिया कमेंट नू तेंगके, और वीडियो एरा गे धइन बखदन, और भी भइयर गुसन शेयर ननके चिके। होरमारिन दव।